आप मन ला कैसे लगत हे, आप मन संगवारी हो कमेंट करके जरूर बताओ। आप मन आओ तो जरूर झांकी देखे ला, बहुत ही अच्छा लगत हे यहाँ झांकी। संगवारी मन ला जय जोहार, जय राम। फिर से स्वागत है आप मन के आज के हमारे एक नवा ब्लॉग वीडियो में। तो अभी हमन आ गए हैं राजिम माघी पुन्नी मेला। तो पीछे देखत हो कि झांकी लगे हे, भूलोक नरक लोक झांकी। तो अभी हमन झांकी के अंदर में जाबो, तो आप मन ला वीडियो दिखाबो, तो आप मन वीडियो में पूरा बने रहा। हमन अभी जाबो, यहाँ टिकट घर है, टिकट घर मात्र एक आदमी के 10 रुपये है। अंदर जाबो, दिखाबो। एती पीछे देख सकत हो, साइकिल चलात हे हड्डी हा, अवधी बर हे। तो चलो संगवारी हो, अभी हमन चलथन अंदर में, अउ अंदर के माहौल आप मन ला दिखाथन। आप मन लगातार वीडियो में बने रहो। संगवारी हो, ये हरे टिकट घर, टिकट मात्र 10 रुपये। देखो, अभी टिकट कटवाबो, तहन फिर चलबो अंदर। हमारे साथ जो भैया आए, वो अभी टिकट कटवात हे, 10 रुपये टिकट, फिर चलबो। तीन टिकट कट गए हमर मन के भूलोक दर्शन के। तो चलो हमन अंदर चलथन। तो संगवारी हो, चलो अब हमन अंदर चलथन। भाई के पास टिकट हे, हमन अभी जाबो एती बार सामने मुख्य द्वार, प्रवेश द्वार। देखो, आ जाओ भाई। एती बार भी भोलेनाथ हे, देख लो, एती झूला उला सब लगे। हमन जाबो अउ अभी झांकी देखबो अउ अंदर के वीडियो भी आप मन ला दिखाबो कि अंदर में कैसे हे। यहाँ पर जो भाई खड़े हुआ, इधर आ जाओ, इधर आ जाओ, इधर आ जाओ। हमर मन के टिकट हे ये तीन ठो, तो हमन चलबो अभी अंदर। संगवारी हो, हमर मन के तीन झन के टिकट ए मेर कट गए, तो हमन चलबो अभी अंदर अउ दिखाबो। ओम प्रकाश गायक संपर्क, कंकालों का राज। अभी जाबो अउ आप मन ला बहुत डरावना डरावना भी झांकी देखे बर मिलही। हमन अंदर घुस गए हन संगवारी हो। ओए ओए, गाना भी चलत हे। अब यहाँ आप मन देख लो कि कतना अच्छा लगत हे। हमन भूतिया पंडाल में आ गए हन। एती बर पूरा आप मन ला भूत वूत देखे बर मिलही। एती दिखा देथन का हे, शिवलिंग में जल चढ़ात हे। बहुत सुंदर यहाँ झांकी प्रदर्शित करे गए। देखो झांकी ला आप मन, आप मन ला कैसे लगत हे, आप मन संगवारी हो कमेंट करके जरूर बताओ। आप मन आओ तो जरूर झांकी देखे ला, बहुत ही अच्छा लगत हे यहाँ झांकी। और यहाँ लिखा है जो कि प्रदीप मिश्रा महाराज जी अपन हर कथा में बोलथे, एक लोटा जल सारी समस्या का हल, ओला यहाँ दर्शाए गए। तो अभी हमन अंदर जाके देखथन। एती बर हे भूलोक में आपका स्वागत है। हमन भूलोक में आ गए हन। एती देखो, नेता द्वारा झूठ बोलना व प्रस्तावन देना। एती बर नेता मन झूठ बोलथे, तेला दिखात हे। एती बर बहुत सुंदर दर्शाए, दहेज के लिए बहू को जलाना बुरे कर्म है। तो आजकल दहेज के लिए बहू मन ला जलाथे, नीचे आगी जलाथे, दहेज के कारण ही जलाथे। तो अभी हमन जाबो अउ पढ़ाई न करना, मोबाइल व कंप्यूटर में गेम खेलना। देख, एती बर पढ़ाई नहीं करत हे मन, मोबाइल वगैरह, कंप्यूटर वगैरह में सभी मन गेम खेलत हे। अउ एती बर तो दारू वगैरह पियत, बहुत अच्छा अच्छा झांकी यहाँ बनाए, तो ये सब चीज़ सुधारे बर यहाँ झांकी बनाए। टीवी कंप्यूटर में गेम खेलत हे, एती बर ड्रिंक वगैरह करत हे। अउ एती बर करत हे गौ हत्या, तो गौ हत्या करना बहुत बुरा है, लिखा है। मस्त है नहीं? अब एती बर चोरी करत हे, चोरी करना बुरे कर्म। तो चलो अभी हमन आगे चलबो। अब एती लिखा है सावधान, आगे नरक लोक है। तो संगवारी हो, अभी तो हमन भूलोक में देखे हन, तो अभी हमन नरक लोक में जाबो। त संगवारी हो, नरक लोक में हमन ला बहुत डरावना डरावना देखे ल मिली, भूत भूतिया। हमन खुद अभी अंदर आयन तो हमन डर्रा गेन। देखव एती बर शमशान, मरे आदमी सुते हे। अभी हमन जाबो, मरने के बाद आत्मा इस तरह मिलकर यमराज यहाँ तक पहुँचती है। तो अभी हमन नरक लोक में पहुँच गए हन संगवारी हो। हमन अभी एके जगह बस देखे हन, हमन ला तो अभी बहुत डर लागत हे कि अंदर में जाबो त हमन ला अभी का का देखे ल मिलही। बहुत खतरनाक खतरनाक डरावना आवाज भी आथे। अउ देख लव, चोरी करने की सजा। संगवारी हो, आप मन जब चोरी करहू तो आप मन ला नरक लोक में यही सजा मिलही, जैसे कि आप मन देखत हव एती चोरी करे के सजा मिलही यहाँ से। अउ अगर आप मन पढ़ाई नहीं करहू, मोबाइल में गेम खेलहू, तो ओकर सजा इसे हे। ये सब आप मन ला नरक लोक में देखे ल मिल जी। अउ शराब पीहू त शराब पिए के सजा इसे हे कि मगरमच्छ आप मन ला खाही, देख लो, बहुत अच्छा अच्छा झांकी यहाँ बनाए हे। अउ डर भी लगत हे एती बर, झूठ बोलहू अउ लालच देके सजा करहू, तो ओकर आप मन ला सजा ए प्रकार के मिलही, जइसे कि आप मन लगातार वीडियो में देखत हव। अउ अभी आगे चलथन कि आगे अउ कौन से प्रकार के झांकी लगे, ओला देखबो। एती हे दहेज मांगने मा बहू जलाने की सजा। दहेज मांगहू अउ बहू ला तंग तूफान करहू, तो ओकर सजा आप मन ला यहाँ मिल जाही। अउ आगे चलथन, अउ आगे देखथन संगवारी हो, हमन आगे नरक लोक में यमगण होली मनाते हुए। अब एती नरक लोक में जो यमगण हे, ओमन होली मनात हे। देखा, बहुत अच्छा अच्छा झांकी यहाँ लगे हे। ये मेर देखहू त कंकाल ह नाचत हेवय। एती बर भी सब एक से एक झांकी लगे हुए हे, देख के बहुत अच्छा लगत हे। ये मेर तुतरू वगैरह बजावत हे, देखा एती नगाड़ा उंगाड़ा सब बजात हे। तो संगवारी हो, आखिरी में हमन जो होली हे ओकर दर्शन करेन, होली मनात नरक लोक में ओला। तो चलो चलथन, अब लगथे हमन बाहर आ गेन। तो संगवारी हो, हमन अब अंदर से झांकी देख के आ गेन अउ बाहर में एती देखव कि कंकाल ह साइकिल चलात हे। संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद वीडियो ला पूरा देखे बर। तो अभी आप मन ला दिखाए हन कि जो यहाँ राजिम माघी पुन्नी मेला में झांकी लगे हे भूलोक नरक लोक के, तो अभी हमन आप मन ला दिखाए हन पूरा झांकी। तो वीडियो कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बतावा। अइसने लगातार हमन नवा नवा वीडियो लाने के प्रयास करबो। अब एती बर ले हमन बाहर निकल गए हन, तो वीडियो ला देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अउ संगवारी हो, अगर अभी तक आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो जल्दी से चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो, ताकि अवइया नवा वीडियो आप मन तक सबसे पहली पहुंच सके। अउ वीडियो पसंद आही त कमेंट जरूर करहू, अउ वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो।